अरे, रात कन हमर गांव में कन्नेवाड़ा वाले जगराता बड़ जबरदस्त। कहाँ वाले गा? अरे, कहाँ गा? ओ बिलवा घर जात हंव। मुसवा बर टूरी खोजे ला? हव। आज के कैंसिल हो गे, हमू मन जा रहितेन। त मोला कइसे नइ बताइस वो बिलवा ह? हमन ला बता देबे कहे रिहिस। त बताय काबर नइ हव? बतात तो हन गा। अब सबो काम ला छोड़ के मैं निकल गे हंव, त अभी बतात हस। मैं घर डहर गे रहूं, ते मेर आके बइठे हस। अरे ये कोन ए जी? चिन्हे अस लगथे। येला कहे? हाँ। ये आदमी हरे। अच्छा, ये आदमी हे जी? हव। कहाँ रथे हा? घर में रथे। ये काकर लइका हे? हाँ, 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 मैं जान रहेंव काकर लइका हे तेन ला। काकर लइका हे? बाबू के लइका हे। का हो गे गा? मोर सन मजाक करथव रे? मजाक नइ करत हन गा, विश्वास नइ त पूछ ले एला। का पूछूं? नाम गांव ला। का नाम हे जी तोर? आदमी। अरे आदमी अस तोला महूं देखत हंव, तोर नाव ल पूछथंव, का नाव हे तोर? आदमी तो बतात हंव गा। कोन गांव में रथस? घर में। अरे तोर गांव के नाव ल पूछत हंव जी। वही तो बतात हंव गा, गांव के नाम घर हे। अउ काकर लइका हरस? बाबू के। अरे तोर पापा के नाव पूछत हंव जी। हाँ, मोर पापा के नाम बाबू हे। अउ तोर मम्मी के नाम? नानी। नानी? हव, मोर मम्मी के नाम नानी बाई हे। अच्छा, ते नानी बाई के लइका हरस जी? हव। त तोर पापा के नाम ह त नाना हे का जी? हाँ, मोर पापा ल सब प्यार से नाना पाटेकर बोलथे, लेकिन पापा के असली नाम बाबू हे। ये हा भांची के भाई हे जी। कोन भांची? एकर बहिनी के नाम भांची हे न जी। भांची नहीं गा, मोर बहिनी के नाम सांची हे। अउ तोर बड़े भाई के का नाम हे जी, मैं भुला गेंव। मोर बड़े भाई के नाम बड़े आदमी हे। हाँ, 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 हाँ। त इहें कइसे आना होइस जी? लड़की देखे बर आए हंव। त तोर लड़की चाही जी? हाँ। तोर लइक एक झन लड़की जी, अच्छा मस्त हे, गोरी नारी, तोरे लइक। अच्छा। ओ लड़की ल देखबे त एके बार में पसंद कर लेबे। अच्छा। हाँ। त लड़की के का नाम हे? पदरी। हव, लड़की बने हे, भले नाम ह पुराना जमाना कस हे, लेकिन लड़की ह एक हीरोइन से कम नइ हे। का नाम बताय गा? बदरी। बदरी? हव। ते डोकरा दूसरा नाम बोलिस हे। अरे सियाना शरीर जी, बोलत बोलत बोली फरक पर जथे। बदरी कहत कहत पदरी कहि परे। ये का बदरी नाम हे? अरे बात अइसन हे। हाँ, हाँ। ओ का होइस ओ समय, जब बदरी ल पैदा होइस ना, त घनघोर बादल छाय रिहिस हे। हव, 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 एकदम सही कहत हे कका। त उही घनघोर बादर ल देख के जनम लीस उही बदरी ह, तउन समय ओकर कका दाई ह ओकर नाव ल बदरी नाम धर दिस। अरे खैर, नाम में का रखे हे, अगर तोर ओकर रिश्ता जम जाही, त लड़की के नाम ल दूसर धर लेबे। त तुही मन बता दो, नाम ल का रखूं तेला। अरे तोर नाम ह आदमी हे, त ओकर नाम ल औरत धर देबे। हैं?